घराना श्रृंखला दे तैह्त अज्ज अस तुं'दी मलाटी इक सिद्धे-सादे, भोले-भाले, मां डोगरी दे लाडले माह्नू कन्नै कराने जा'रने आं, जि'नें जम्मू-कश्मीर च गै नेईं, बल्के बाह्रले मुल्खें च अपनी पन्छान बनाने दे कन्नै-कन्नै अपनी रियासत दा नांऽ बी रोशन कीता ऐ। एह् बहुमुखी प्रतिभा दे धनी न श्री रुमालो राम। रावी ते चनाब पिए ठाठां मारदे, कंढी लाके खेतरें गी इ'यां तारदे हे। उज्ज कन्नै तविये दी शान बक्खरी, कट्ठा पानी पींदे रेह् शेर बक्खरी जी। घराना सीरीज़ शुरू करने का मकसद यही था कि हम हमारे अपने घर में हमारे जो नायाब हीरे हैं, जो लीजेंड्स हैं, जिन्होंने अपनी फैमिली को सदियों से, अपनी संस्कृति को, अपने संगीत को, अपने विरासत को संभाले हुए रखा है, और सिर्फ संभाले ही नहीं रखा, बल्कि आज के दौर में भी वो अपनी आने वाली नई जनरेशन को इसके साथ जोड़ने में कामयाब रहे हैं और इसकी हमें बेहद खुशी है। हम उनको मुबारकबाद भी देते हैं और उनका स्वागत भी करते हैं कि उन्होंने आज के इस दौर में भी उस विरासत को अपनी आने वाली नई पीढ़ी के हाथ सौंपने का जो बीड़ा है, उसको बड़ी बखूबी निभाया है। हम जो यहाँ एकेडमी में लोग काम कर रहे हैं, हमारा असासा यही फनकार है, हमारे लिए VVIPs यही फनकार हैं, और हम जितना हमसे हो सके, हमें इनको इज़्ज़त देनी चाहिए, हमें इनकी कदर करनी चाहिए। अगर इसमें कोई कमी रहेगी, कोई खामी रहेगी, तो उसे हमारा कमज़ोरी माना जाएगा। चेते औंदे बड़ा सतांदे। चेते औंदे बड़ा सतांदे। दस कि'यां करी रैह्ना हो। कि'यां करी रैह्ना रे मलूआ, दस कि'यां करी रैह्ना हो। मन जो पौंदे, कि'यां करी रैह्ना हो। कि'यां करी रैह्ना रे मलूआ, दस कि'यां करी रैह्ना हो। कि'यां करी रैह्ना रे मलूआ, दस कि'यां करी रैह्ना हो। कि'यां करी रैह्ना रे मलूआ, दस कि'यां करी रैह्ना हो। दस कि'यां करी रैह्ना रे मलूआ, दस कि'यां करी रैह्ना हो। मैं कल्चरल अकैडमी दा खासकर कि एह् जेह्ड़ा प्रोग्राम तुसें घराना जेह्ड़ा शुरू कीता और डुग्गर कला और कल्चर कन्नै जेह्ड़े परिवार जुड़े दे, उ'नेंगी बतौरे परिवार, ना सिर्फ कलाकार बल्कि बतौरे परिवार उ'नेंगी सम्मानित करने दी जेह्ड़ी तुसें कड़ी कीती ऐ, मैं कल्चरल अकैडमी दा बी बहुत बहुत धन्यवाद करना। और खासकर तुसें रामनगर कोला, इस विधानसभा कोला रोमालो राम हुंदे परिवार गी चुनेआ, मैं ओह्दे आस्तै बी तुसें बहुत बहुत धन्यवाद और लक्ख लक्ख अपनी तरफा बधाइयां देना। एह् सिरै पर चाह् बनाने दा इक अनोखा रोमालो राम दे साथियें दा, उं'दा दित्ता दा इक तोहफा ऐ। हां, पानी दे गड़कियै चाही दी, खंडू दी, लाचियें दी, अदरक ते दुद्धै दी जरूरत ऐ। हां, दरअसल तारा चंद होरें गी भेजे दा पत्ती, खंड, दुद्ध, लाचियां ते अदरक लैने आस्तै। फोटो मेरा, बटुआ तेरा, रुन चुन ला दी दिलरुबा मेरा। आहा! चेते औंदे, बड़ा सतांदे।